इतना टाइम लगावे लू। अच्छा टाइम तो लगेबे करी ना ले खाना। अंडा बड़ी बढ़िया और अंडा बहुत बढ़िया लागेला। ए जी कोई बा पायल नाम से पार्सल आइल बा। हां जी हमरे लेके आई। औरे हो हां जी लेके आई। कहां रखाई? ए जी अंदर रख देना चली ना। और अंदर रख दिले जाके। कौन पार्सल मंगवाइले बाड़ू हो? ड्राम मंगैने जी ऑनलाइन करके। का बिल? ऑनलाइन ड्राम मंगली हो? हां जी। आई नीला ड्राम काहे खातिर मंगवाइलू हो? चावल के खातिर। माने घर में इतना जगह है बाटे, पेटी बा, शोकेस बा, अलमारी बा, कहीं चाउर रखा दिए तो ड्राम काहे खातिर मंगवाइले का बाड़ू? होइलो कि दिक्कत बा कोनो? चल पानी लेके जल्दी। खाई लेके आओ तनी। जो दिन में लागो तो हमरो प्लान बनैले बिया का दू। भागे तो जिंदगी रही त कातना अंडा फराउ त खाई।